नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे ठठे में ख़बर ॾींदा हलूं त ठठे में प्रेस क्लब केटी बंदर गाहोटो ते मलूकान पहुची प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त मुंहिंजी मां ज़रीना मला कुछ साल पहिरीं मुंहिंजे पीउ नूर मोहम्मद खे तलाक वठी पंहिंजी मर्ज़ी सां ॿियो मुड़ुसु करे छॾियो। मूंखे पंहिंजे पीउ जे हवाले करे वई है। मुंहिंजो पीउ मूंखे पाले वॾो कयो। हाणे मुंहिंजी मासी रुखसाना मला, नानी ज़ैनब मला, मामो नदीम मला मूंखे ज़बरदस्ती पाण सां वठी वञणु चाहिनि था। मुंहिंजा नानाणा ख्वाहिशी जा अॾा हलाईंदा आहिनि ऐं मुंहिंजी ज़िंदगी बि ज़हर बणाइणु चाहिनि था। मुंहिंजो नालो मलूक आहे। मुंहिंजो पीउ जो नालो नूर ऑस्ट्रेलिया। ऐं पंहिंजे पीउ वटि रहणु थी चाहियां। मुंहिंजी मासी रुखसाना मूंखे ज़बरदस्ती वठी वञणु थी चाहे। मीरा ते कहिड़ा कारनामा आहिनि, उते अची तूं हली वे, मुंहिंजी दिलि नथी चए उते विहण न। ऐं पंहिंजे पीउ वटि राज़ी आहियां। मूंखे ज़ोरी ज़बरदस्ती खणनि था। मूंखे इंसाफ़ खपे। ऐं पंहिंजे नानाणे खे वञणु नथी चाहियां। जॾहिं मुंहिंजी माउ ॿी शादी कई तॾहिं मुंहिंजे पीउ जे हवाले मूंखे करे वई। जॾहिं मुंहिंजे पीउ सांढे सारे मूंखे वॾो कयो, हाणे मुंहिंजे मासी चए थी त तूं मूंसां गॾिजी हल, आउं कोन वेंदीसि। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।